नदी मऊ। आयोजक टीम भैया का स्वागत करेंगे, अभिनंदन करेंगे। आपका तहे दिल से स्वागत, अभिनंदन अमलेश नागेश जी, आप सभी के बीच में। यकीनन सभी से मिलेंगे, अपनी बात रखेंगे। आप जम्मो झन से मिलिए हमर नागेश भैया, कृपया मंच में पहुंचेंगे। आप सभी से निवेदन है, आप सभी से आग्रह है, कृपया मंच में चुनिंदा व्यक्ति ही पहुंचेंगे। आप सभी से निवेदन है और आप सभी से निवेदन है, कृपया अनावश्यक रूप से मंच में भीड़ नहीं करेंगे। आप सभी बिल्कुल अमलेश नागेश से मिलेंगे। और आप सभी से निवेदन है, कृपया, कृपया, प्लीज, प्लीज, छोटू, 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 इस कार्यक्रम का आनंद ले सकते हैं। डीजे के पीछे जितने भी मेरे युवा साथी यदि बैठ गए हों, और आगे के मंच संचालन। धन्यवाद बड़े भैया। सबसे पहले सबो कोई ला जय जोहार, प्रणाम। जितना भी मोर से बड़े हे और नान नान लिटे लिटे लइका मन, सब ला प्रणाम। मैं तो आते साथ उठा के सोचत रहा हूँ, ये कोरिया नहीं देते भाई। लेट कर दे। देख, मैं खुदुर खुदुर हो गया, गोठियाए बर तुमन से। जतना करे तुमन दिखत ना, उतनी करे मैं लाइट में खड़ा किया दिखत। ज्यादा चिन्हा तो नहीं है। तो मोर साथ एक बार बोलू, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। खत्म, बाय बाय, टाटा। छत्तीसगढ़िया। सबले करिया कोन बोलिस? मोहित देख के बोलते असन लागथे। बहुत ज्यादा अच्छा लगत हे यहाँ आके, मोर सौभाग्य हरे मुड़ेना गांव में आज मैं आया हूँ। और मैं बहुत बहुत धन्यवाद देथों ग्रामवासी मन ला, आयोजक समिति और हमर युवा मन ला। बहुत ही सुघर कार्यक्रम, काय कथे वाले कार्यक्रम के आयोजन करे हे, जेमा प्रतिभावान हमर लइका मन हे, जिकर मन में कला कूट कूट के भरे हे, वो मन ला स्टेज देथे। ओकर बर बहुत बहुत दिल से धन्यवाद। अउ भात भात हो गए, खा रहे सब? सबो झन साग में पूछो, लेकिन का का साग है? कुंदरी पक, है ना? अउ पूछो, मैं तो बस गोठिया पा रहा हूँ, तुमन गोठियो तो महूँ गोठियो। और ऐसे तो मिलत रहता ना हमेशा वीडियो में, कलवा बिलवा सब संग, वो अलग बात है। हाँ जी, भैरा का ये चल जी, जाबे से कम भैरा का करना ही सुनते हैं, कहां पड़े अभी। हाँ सर, और नजदीक है ना, टोटम डाल देते हैं। धन्यवाद। ये नहीं जानो, माइक वाइक बनाते तो बात अलग रहती है ना, वो ना होता ही। भैरा का कॉल कर लेते, तुम मन बात कर। हेलो, हेलो, अबे फोन ला उठा देना काका, मैं हगा। ए दे काका, का हो गए? मुड़ेना आना होइस हे का, मोर का बोलथे, महासमुंद आना होइस हे थोड़ा। अरे काका, खाना नहीं कहा था। हाँ, मुड़ेना आना होइस हे। तो यहाँ आप मन के बहुत चाहने वाला है। यहाँ खाने वाला बहुत, अरे काका तो कैसे करता था, खाने वाला है, सब खाने वाला है, वो बात अलग है। चाहने वाला, चाहने मया दुलार देते हैं। कौन पियाथे? करे तो ऐसी तैसी। एक संग बात करना मतलब टकली हो घूमे तो घुसा जाए। ले काका रख, एक आध दिन आहूँ मैं, पैसा वैसा धर के तो घूमूँ। क्या बड़े लोग अपन इधर आए ना, तेरा बाप मुड़े ना। अपन आते साथ देखा इधर का गांव का जो गली ना, ये वाला मोर सियान मन थोड़ा से सुनो, ढिच्चिक ढाच्चा, ढिच्चिक ढाच्चा करे बड़े। अपन के मुंबई में क्या होता है, एकदम प्लेन दर्पण टाइप। और इधर देखा था, इधर तो साला अपन का फोड़ा फुंसी हो गया है। तो सबसे पहले इसको सुधारने का मांगता रे बाप अपन को। अपन मुड़ेना गांव में पंगवाएगा तो नहीं खोजेगा। एक सुधार दो भैया हो, रिक्वेस्ट हवे। अब मैं अतना दिन बाद आए हूँ तो मोला तो रोज रेंगना रहथे भैया। अब नहीं कहूँ तो मोर तो पूरा हावे भैरा काका, मैं बाबू बीड़ू उड़ी सब आके सालो गोदी खन देबो। अउ ज्यादा नहीं गोठियाँव यार, जे कार्यक्रम के आयोजन करे हे, जेकर मन के प्रतिभा देखे बर आए हन, मोर तो हमेशा देखते रहते हो, तो वही ला आगे बढ़ाथन। कोई कहीं बोलहू गा? मोर पैसा बढ़ा जात हे। कोरोना के बाद बहुत समय के बाद अतना सारा जनसंख्या सावन कीरा असन आदमी देखे मिलथे, है ना? सब कोई एकदम घर में खुसरे खुसरे कौआ गे रहे हैं। सही बात है ना? हाँ, तो कितना मजा आथे आज? कितना? हमर भैया हो, मैं तुमन ला सुनात हूँ कि मत सोचो, मैं सब कोई ला सुनात हूँ, सबो कोई ला, सबो कोई ला जय जोहार, तुम्हार धन्यवाद। का हो गए, नहीं तो ऐसे तैसे। अहू के बोरे में उधर हूँ ना, चुपचाप बैठ जा, कुंभार के। हाँ का? यहाँ सुग्घर बने लइका मन समाज में बैठा रहे हैं, कहीं कार्यक्रम देखे के कितना नहीं कोरो मन। 10 ठन कोरो मन के गोड़। सब मिल भी हम तो फिर काली वीडियो में रहो, फैसले करके। बहुत ज्यादा खुशी होथे यार, एकदम माहौल मस्त शांत हे। मैं मोर सेल्फी लेके जाहूँ सबको। मोर काम बनी तो कहीं कर देता। जे आदमी मन मोर वीडियो देखथे, कतका झन देखथे वीडियो? कैसे करता हो? मोर भी मन रथे कि ना, जे आदमी मन मोर देखथे, जतना मया दुलार देथे, सपोर्ट करथे, तेकर मन के दर्शन करबो। आज सौभाग्य मिले हे, वो भी हमर मुड़ियाना गांव के बदौलत, आयोजक समिति के बदौलत। तो एक बार पुनः बारंबार प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद हे सबको कोई ला। एको कन गाना वाना सुन लेथे मेरे। मैं मोला कहीं के मत समझो। वाह, पैसा दे देबे ना? तो पैसा देता कहीं के दादा, मैं निकालवाऊँ पूरी बात। नहीं, नहीं, नहीं। क्या रे बेटू, क्या कर चल रहा? बोले तो झक्कास। हाँ भैया, काली तुम्हार टोटा ना बैठ गे रहे। मोला तो माइक धराथे तो बन जाथे, मैं चिल्ला गोठियाए लगथे, झन्ने धन्ने तो का कहथे, घंटी निकल जाथे। हाँ, का हो गया? कुछ प्रॉब्लम, दिक्कत तो परेशानी? जाए कभी चल भैया, भात वात रांधे वाले। मोर का घुंघरू हमें बैठा दूँ ना, दोनों को जम जाए। मजाक करत हूँ काका मैं, हाँ। अउ ज्यादा बोर नहीं करूँ आप सबो झन ला, मैं बैठ के थोड़ा सा कार्यक्रम देखूँ, सबो झन संग आनंद लूँ कार्यक्रम के। हाँ बड़े भैया, तो बस ज्यादा नहीं गोठियाऊँ, माफी चाहता हूँ, मुंह सुखा जाएगी। नहीं सर, मैं जानता हूँ कि ना जतका झन मया दुलार देथे, कई झन ऐसे हवे जेमन सिर्फ कार्यक्रम देखे बर आए, वो मोला नहीं जानते। डोकरी ढाकरी मन ह घलो जानथे, अलग बात हे, लेकिन नचत नहीं तो बने कहाँ जाते, तो करे या सन लान के खड़े कर दे। तो ओकरे मन के मारे के लागे। तो बस बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला, फिर से पुनः प्रणाम हवे। कहाँ से गए भैया? माफी चाहता हूँ, कुछ पूछ ले तो मैं भाग जाहूँ, नहीं तो घर। ले भैया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमर अमलेश नागेश भैया, आप अपन यात्रा बताएव, अपन सुख दुख बांटेव, अउ ऐसे मया दुलार मुड़ियाना के पावन मंच पे आपके मिलत रहय। अउ जैसे ढंग के आप लगातार एकदम सरसराहट के साथ में सफलता हासिल करेव, वैसे ढंग के मया दुलार आशा के साथ में पावन मंच में स्वागत अभिनंदन करत हन हमर अमलेश भैया बर। एक बार जोरदार ताली हो जाए अमलेश भैया के सामने। हम करन अउ हमर मंच संचालक आशीष नाग जी पहुंच के होही मंच में। हम आप ला भैया के गाड़ी कहीं झन होवय, यकीनन हमर घर में डांस कर पा रही है, हमको जिंदगी भर याद रहेगा। सब लोग तालियां बजा दीजिए इनके सम्मान में। चलिए, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बढ़िया। और ताली बजती रहनी चाहिए साथ में। सम्मानित अजय सिंह देव और आदरणीय सम्मानित संतोष सिंह देव, आप दोनों से निवेदन है, मंच पर ससम्मान पहुंच जाए गुरुदेव, आपके करकमलों से। आदरणीय सम्मानित योगेंद्र ध्रुव के द्वारा, जिला पंचायत सदस्य है ना भैया?